वेलकम बैक नाज़रीन। जी सर, अमी गाल पे कई सर वो कंटिन्यू क्यों था पिया त टर्शरी एजुकेशन सपोर्ट प्रोग्राम में डिस्पर्स लिंक्ड इंडिकेटर 4 DLI 4 प्रोग्राम हुयो जंहिंमें असां मिनिमम क्वालिटी स्टैंडर्ड ठाहियासीं यूनिवर्सिटीज़ सां जेके एफिलिएटेड कॉलेजिस आहिनि। हाणे उन्हनि वर्ल्ड बैंक जो ई प्रोग्राम हुयो ऐं मिनिमम क्वालिटी स्टैंडर्ड मुताबिक़ उहे कॉलेजिस जा स्टैंडर्ड ठहिया। वरी उन में मुख़्तलिफ़ प्रिंसिपल्स जूं ट्रेनिंगूं करायूं वयूं। तव्हांजो पूरे पाकिस्तान जे कॉलेजिस जा डायरेक्टर जनरल्स, पूरे पाकिस्तान जे कॉलेजिस जा रीजनल डायरेक्टर्स, पूरे पाकिस्तान जे डिपार्टमेंट्स जा सेक्रेटरीज़, एडिशनल सेक्रेटरीज़ उन जो पार्ट हुया ऐं उन्हनि खे उन स्टैंडर्ड बारे में ॿुधायो वियो। वरी कॉलेजिस खे विज़िट कयो वियो, उन कॉलेजिस खे कैटेगराइज़ कयो वियो त हे कॉलेज जी कैटेगरी ए आहे, बी आहे या सी आहे। बिल्कुलु सही सर। ऐं उहे ई वरी स्टैंडर्ड हाणे ॾिसो त BS लेवल जी जेका एजुकेशन कॉलेजिस में शुरू थिए थी उहे स्टैंडर्ड उन ते इम्प्लीमेंट थियणु खपनि। बिल्कुलु ठीकु सर। मां सम्झां थो यूनिवर्सिटीज़ में त असीं कमु कयूं था ऐं यूनिवर्सिटी जे प्रोफेसर या वाइस चांसलर या हायर मैनेजमेंट जेका बि आहे असीं उन ते कमु करणु चाहियूं था। अगरि शागिर्दनि जी ॻाल्हि कजे त अॼुकल्ह बीइंग अ रिसर्चर अव्हां जो वॾो पोरियो आहे, महिनत थियल आहे अव्हां जी। अव्हीं छा था सम्झो अॼुकल्ह जा नौजवान रिसर्च ॾांहुं उन्हनि जो लाड़ो आहे, इंट्रस्ट रखनि था? सर ॾिसो न, असल में स्टूडेंट खे मोटिवेट करण वारो प्रोफेसर हूंदो आहे। जी ॾिसो न, हिकिड़ी तव्हांखे मां ॻाल्हि ॿुधायां, मेन शइ खां स्टार्ट कयूं था त जेको इंटरनेशनल स्टैंडर्ड आहे न, टीचर उनखे चइबो आहे जेको स्कूल में पढ़ाए। मैट्रिक लेवल ताईं टीचर सॾिबो आहे। हाणे मैट्रिक लेवल ताईं जेको पढ़ाए थो उन टीचर खे रिसर्च जी घटि ॼाण हूंदी आहे ऐं उनजे स्टैंडर्ड में बि न आहे। जेको कॉलेज खां स्टार्ट थिए थो यूनिवर्सिटी आहे उहो प्रोफेसर आहे, उहो प्रोफेशनली प्रोफेसर आहे। त जेकॾहिं उहे प्रोफेसर्स इन तरफ़ तवजह ॾियनि, स्टूडेंट खे मोटिवेट कनि त कोई मसइलो ई न आहे त तव्हांजो स्टूडेंट रिसर्च जे तरफ़ मुतवजह न थिए। छा थो थिए, रेशो छा थो बीहे त तव्हां जेकॾहिं प्राइमरी स्कूल में आहियो त प्राइमरी स्कूल खां हायर सेकेंडरी स्कूल ताईं तव्हांजो ॿारु सिर्फ़ु 10% थो निकिरे। वरी तव्हांजो कॉलेज में ॿारु तक़रीबन 7% थो वञे। उन खां अलावा उहो ई ॿारु हिक ई क्लास जो तव्हां उहो वठो त हिकिड़ा 25 ॿारनि मां हाई स्कूल में घणा विया, उन 25 ॿार मां कॉलेज में घणा विया, उन 25 ॿार मां यूनिवर्सिटीअ में घणा विया। त यूनिवर्सिटीअ में तव्हां अंदाज़ो लॻायो त जॾहिं असांजो स्कूल हो त यूनिवर्सिटीअ में सिर्फ़ु मां वियुमि, मां इस्लामाबाद क़ाइदे आज़म यूनिवर्सिटीअ में वियुमि। वरी PhD कई, रिसर्च कई, त हिकिड़ो मां स्टूडेंट जो रुझान घटि आहे, मौजूदु आहिनि। इलाही सारा नौजवान यूनिवर्सिटीज़ में वञनि था, डिग्री बि कंप्लीट कनि था, उन खां पोइ मास्टर्स बि कनि था ऐं उन खां पोइ PhD ॾांहुं बि उन्हनि जो रुख लाड़ो हुजे थो। PhD में बि असां वटि अपॉर्चुनिटीज़ हूंदियूं आहिनि, बेशक हू प्रैक्टिकली वञणु चाहे या रिसर्च बेस वञणु चाहे। अवी छा था सम्झो त अॼुकल्ह नौजवान रिसर्च ॾांहुं शौक़ सां, अगरि प्रोफेसर जो लाड़ो आहे ऐं प्रोफेसर बि उन्हनि खे मोटिवेट करे थो, छाकाणि त रिसर्च में तमामु घणी महिनत जी बि ज़रूरत हूंदी आहे ऐं उन में एकेडमिक जे हवाले सां फैसिलिटीज़ जो हुजण बि तमामु घणो लाज़मी आहे। अव्हां किताब लिखिया हूंदा, उन में बि तमामु घणी महिनत करणी। उन अगरि पर्टिकुलर हिकिड़े आंसर खे ॾिसिजे त नौजवाननि जो लाड़ो आहे, हिन वक़्तु रेशो केतिरो आहे, उन्हनि खे केतिरो फैसिलिटेट कयो थो वञे, उन्हनि खे केतिरो मोटिवेट कयो थो वञे। साईं ॾिसो न, यूनिवर्सिटीज़ में वाक़ई लाड़ो आहे जेके यूनिवर्सिटीज़ ताईं पहुचनि था। छाजे करे ॾिसो न, प्रैक्टिकली वञणु या रिसर्च करणु, जीअं तव्हां चयो असल में प्रैक्टिकली रिसर्च हूंदी आहे। MSc खां बाद में जॾहिं तव्हां MPhil कयो था, जॾहिं तव्हां PhD कयो था, सम्झो उहो रिसर्च बेस आहे। रिसर्च खां सवाइ त कोई बि कमु नथो थिए कंहिं बि यूनिवर्सिटीअ में। अच्छा, कुझु सब्जेक्ट्स वधीक में ॾिसो ॿ ऑप्शन हूंदा न, या त सब्जेक्ट तव्हां वधीक वठी वठो, रिसर्च स्किप करे, या त तव्हां सब्जेक्ट घटाए छॾियो, रिसर्च कयो। न, ईअं MPhil में तव्हांजा सब्जेक्ट कोर्स वर्क थी थो सघे। PhD में सिर्फ़ु सब्जेक्ट न आहिनि, PhD में रिसर्च आहे। एग्जैक्टली, तव्हां डॉक्टरेट डिग्री कयो था, डॉक्टर ऑफ साइंस था थियो, डॉक्टर ऑफ फिलॉसफी था डिग्री वठो, त उन में तव्हांखे एनी आउं रिसर्च करणी आहे। ऐं यूनिवर्सिटीज़ उहे फैसिलिटीज़ ॾींदियूं आहिनि ऐं मुख़्तलिफ़ इदारा, जीअं तव्हांखे ॿुधायो त इवन के डायरेक्ट पाकिस्तान साइंस फाउंडेशन आहे।
फेडरल गवर्नमेंट जो इदारो उहो ॾिए थो। फेडरल गवर्नमेंट जी ऑर्गेनाइजेशन आहिनि, डिफरेंट आहिनि, ऑटोनॉमस बॉडीज़ आहिनि, उहे प्योर गवर्नमेंट बॉडीज़ न सॾिबियूं आहिनि, असल में ऑटोनॉमस बॉडीज़ हूंदियूं आहिनि ऐं उन्हनि जा एम्प्लॉय बि प्योर गवर्नमेंट न हूंदा आहिनि। सम्झो ऑटोनॉमस बॉडीज़ जा एम्प्लॉय हूंदा आहिनि, पब्लिक सेक्टर जा सॾिबा आहिनि ऐं उहे बि फंडिंग ॾींदा आहिनि, यूनिवर्सिटीज़ खे ॾींदा आहिनि। यूनिवर्सिटी पंहिंजी रिसर्च जी फंडिंग ॾींदी आहे। त असल में स्टूडेंट जेकॾहिं मोटिवेटिव हुजे त उहो रिसर्च पेपर बि लिखी सघे थो, अॻिते वधी बि सघे थो ऐं उहा डिग्रियूं बि उहो वठी सघे थो। त रिसर्च बेस जेकॾहिं स्टूडेंट उते मोटिवेट कयो वञे उनखे यूनिवर्सिटीज़ ते, त मुंहिंजे ख़्याल में असां वटि इलाही, ॾिसो न, रिसर्च हिकिड़ो अहिड़ो सिंपल हिकिड़ी ॻाल्हि वठो, हिकिड़े तव्हां इलाइक़े में आहियो, कंहिं बि इलाइक़े में तव्हां सपोज़ हिकिड़ो डिस्ट्रिक्ट आहे तव्हांजो, डिस्ट्रिक्ट सेंट्रल, या तव्हां कोस्टल बेल्ट ते हलिया वञो, त कोस्टल बेल्ट ते रिसर्च जेकॾहिं कयो त छा तव्हांजे कोस्टल बेल्ट ते जेके बि एनिमल्स आहिनि उन्हनि जी आइडेंटिफिकेशन हिन महिल ताईं न थी आहे। मूंखे यादि आहे जॾहिं मां बलोचिस्तान कोस्ट ते रिसर्च कई त पोल्यूशन इंडिकेटर स्पीसीज़ ते मां रिसर्च पियो कयां, त ईरान जा जनरल, मुख़्तलिफ़ जनरल तव्हांखे पूरी दुनिया जा जनरल पढ़णा पवंदा आहिनि। त उन में असां ॾिसूं पिया त ईरान वारनि तक़रीबन एतिरियूं स्पीसीज़ उतां आइडेंटिफाई कयूं आहिनि, पाकिस्तान उन जे मुक़ाबले में 10% बि कम इन जो मक़सदु आहे हिते रिसर्च जे लाइ तमामु घणी अपॉर्चुनिटीज़ आहिनि ऐं रिसर्च घटि थिए थी। अच्छा, रिसर्च बीइंग अ रिसर्चर अभी केतिरनि यूनिवर्सिटीज़ खे विज़िट कयो या केतिरियूं यूनिवर्सिटीज़ आहिनि जेके इन शइ में इंट्रस्ट रखनि थियूं? सर ॾिसो न, रिसर्च बेसिस ते हिकिड़ी मां हमदर्द यूनिवर्सिटीज़ में हिकिड़ो CPD वर्कशॉप हुई, उनखे मां विज़िट कयो ऐं उनखे मोटिवेट कयो। तव्हांजे सिंध यूनिवर्सिटी ऑफ सिंध में वियासीं। उनखां अलावा खैरपुर यूनिवर्सिटीअ में हिकिड़ो USAID जे तरफ़ां हिकिड़ो प्रोग्राम हो, उनखे असां ॾिठोसीं। तव्हांजी ज़ियाउद्दीन यूनिवर्सिटी आहे, ज़ियाउद्दीन यूनिवर्सिटी में हिकिड़ो इंग्लिश टीचिंग रिफॉर्म जे थ्रू, रिसर्च जे थ्रू प्रोग्राम हो, इलाही कमु कयो। अच्छा, फॉर एग्जाम्पल हिकिड़ी डिग्री आहे, इंजीनियरिंग बेस्ड डिग्री आहे या मेडिकल बेस्ड डिग्री आहे, अगरि को बि नौजवान सिर्फ़ु वो बैचलर ताईं महदूद रहे थो ऐं हिकिड़ो रिसर्च बेस ताईं वञे थो, त अवी इन्हनि ॿिन्ही जे फ्यूचर में केतिरो डिफरेंस ॾिसो था, केतिरी पॉजिटिविटी ॾिसो था ऐं केतिरो वास्ट अपॉर्चुनिटीज़ ॾिसो था? साईं ॾिसो न, हिकिड़ो बैचलर स्टूडेंट आहे, हिकिड़ो रिसर्च बेस अॻिते स्टूडेंट आहे, त जेतिरो स्टूडेंट अॻिते वधंदो ओतिरो उन लाइ अपॉर्चुनिटीज़ वधंदियूं। बिल्कुलु सही। अपॉर्चुनिटीज़ सिर्फ़ु तव्हांजी लोकल यूनिवर्सिटीज़ न, बल्कि तव्हांजूं फॉरेन में बि अपॉर्चुनिटीज़। हाणे इवन की मां ॿुधायांव त मूंखे इलाही UK मां जेका अपॉर्चुनिटीज़ लाइ इलाही ईमेलियूं ईंदियूं आहिनि, साईं असां वटि कमु कयो, असां हीअं, तव्हां CV मोकिलियो, तव्हां हीअं कयो, त अहिड़े हिसाब सां हिकिड़ो तव्हां पंहिंजो पाण खे इंटरनेशनल रिकॉग्नाइज़ करायो। सही। इंटरनेशनल रिसर्च जो मतिलबु आहे तव्हां जेको बि पेपर लिखो था, तव्हांजो लोकल माण्हू नथो पढ़े। सही। पूरी दुनिया जा साइंटिस्ट तव्हांजो पढ़नि था, पूरी दुनिया जा साइंटिस्ट। कुझु नौजवान जो इहो बि चवणु आहे त यार रिसर्च लाइ हिकिड़ो एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्टूडेंट जो हुजणु तमामु घणो लाज़मी आहे, उन में तमामु घणी जाखोड़ ऐं महिनत जी ज़रूरत। अमी छा चवंदो त यार हिकिड़ो आम छोकिरो जेको बैचलर करे थो ऐं प्रॉपर तरीक़े सां डिग्री हासिल करे थो, तो छा वो रिसर्च बेस्ड स्टडी नथो करे सके? सर बिल्कुल करे तो सके प्रैक्टिकली मां ताके अभी छा था समझो नौजवान छो इन शय खां लवाइंदा? सर असल में उन्हनि वटि विजन जी थोड़ो ॾिसो न, हिकिड़ो विजन जेको आहे न मिशन हुजे स्टूडेंट वटि। सिंपल तव्हांखे मिसाल ॾियां, हिकिड़ो तव्हां पहिरें क्लास खां वठी साइंस था पढ़ो, साइंस जे तव्हां हिकिड़े टॉपिक खे वठो त साइंस जो टॉपिक सपोज तव्हां हिकिड़ो खयो त मूंखे साइंस जे उन फील्ड ते, सपोज लोकल एरिया खां स्टूडेंट स्टार्ट करे पंहिंजो विजन रखे त मां हाणे मैट्रिक ताईं पढ़ां थो, मैट्रिक में मां साइंस में बायो खई आहे, त बायो में हिकिड़ो सिंपल इहो करे त प्लांट्स बि पढ़ना, उन्हनि खे एनिमल्स बि पढ़णी आहे, उनजी इन्वायरमेंट बि पढ़णी आहे। पंहिंजे लोकल एरिया में ॾिसे त उनजे लोकल एरिया में उहे प्लांट्स कहिड़ा आहिनि, उन्हनि जा साइंटिफिक नाला कहिड़ा आहिनि, ठीकु आहे। ऐं हिन महिल ताईं कंहिं बि लोकल एरिया में तव्हांखे मां 100% ॿुधायां थो त लोकल जेका एजुकेशन हुजणु खपे न, अॼुकल्ह एजुकेशन टेक्निकली साउंड एजुकेशन थी अचे, तव्हां टेक्निकल उहे कयो त लोकल एरिया में कंहिं बि स्टूडेंट साइंस जे स्टूडेंट खे चवंदो तव्हां पंहिंजे लोकल एरिया में ॿुधायो त हिन प्लांट जा साइंटिफिक नाला छा आहिनि, न ॿुधाईंदो तव्हां। बिल्कुलु सही। हाणे ॾिसो ब्रेक जो टाइम थियो आहे, तव्हांजी ॻाल्हि कंटिन्यू कयूं था। नाज़रीन वञो त केॾा रहिजो, असां सां मिलूं था हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ।